वीरपण तुम ये जाओ अयोध्या औ सत्य रक्षा 2 दिन बाकी औ लक्ष्मण निधने आशीरे मोहरी निकटे रघुनाथ जाइतेबी एबे अपेक्षा करीबी प्रभु श्रीराम को एबे तो श्रीराम को पाली ना मारुति रे मारुति कि आसीगल मारुति आसीगल तुमी अयोध्या तेजी अयोध्या देवता मारुति हरि महाभाग्यवंत आजी बानर जे पुण हे प्रभु ये दासानुदासर प्रणाम ग्रहण करंतु प्रभु तू विजय होच्छो हेले मारुति हेले असमय रे ए दासटा से क्यों कार्य पड़ी अछि मारुति कहंतु तुम भी अयोध्या तेजी आसी छी अयोध्या तेजी आसी छी मागिबा को तोर पासे भिक्षा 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 मते देबु ना प्रभु ही दास पखरी क्यों भिक्षा अछि जे तुमको देबा पाई अछि मारुति अछि भिक्षा मते देबु ना कहंतु शुणिली चित्रांगद को देछु शरण आउ बिना दोषे हत्या करिछु भाई मलक कुह मारुति चित्रांगद मते देबु ना ना देई परिबि नहीं पुत्र चित्रांगद को मो मारुति देई परिबि नहीं पुत्र चित्रांगद अयोध्या तेजी आसी मागिबा को भिक्षा देई परिबे शेष थर पाई कहूछि मारुति चित्रांगद मते देबु कि ना प्रभु मारुति मने पकांतु प्रभु मारुति मने पकांतु से दिनर कथा अरे तुमे पुरा कहिथिलो ए त्रिजगत मध्यरे माता बड़
ଆଉ ପ୍ରଭୁ ସାନ ବୋଲି ମାରୁତି କଣ ପାଶରି ଦେଲ ରଘୁନନ୍ଦନ? ପାଶୁରିନି ମାରୁତି। ମୁଁ ତ ମାତାଙ୍କୁ ଆଦେଶ କରିଛି ପାଳନ। ଆଉ କାହିଁ କାହିଁ ପାଇଁ ଚିତ୍ରାଙ୍ଗଦକୁ ମାଗୁଛ ଦାସରେ ପ୍ରଭୁ? ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ, ତୁମେ ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ। କେବେ ଶରଣାର୍ଥୀକୁ ନ ଦେଇ ପାରିବ ଏହି ବୀର ହନୁମାନ। ମୁଁ ଦେଇଥିଲି ଆଦେଶ ଜଗତରେ ମାତା ବଡ଼ ଆଉ ପ୍ରଭୁ ସାନ ବୋଲି, କିନ୍ତୁ ଦେଇ ତ ନଥିଲି ଆଦେଶ ଚିତ୍ରାଙ୍ଗଦ ଦେବାକୁ ଶରଣ। ହେଲେ ହେଲେ ମୁଁ ପାରିବିନି ପ୍ରଭୁ। ମାରୁତି ମାତା ଅଞ୍ଜନଙ୍କ ଆଦେଶ ମୁଁ କରିଛି ପାଳନ। ମାରୁତି ଆଉ ତାଙ୍କରି ଆଦେଶ କର୍ମୀ ପୁତ୍ର ଚିତ୍ରାଙ୍ଗଦକୁ ମୁଁ ଦେଇଛି ଶରଣ। ମାରୁତି ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ, ତୁମ୍ଭେ ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ। ଚାଲି ଯିବି ନିଶ୍ଚୟ ମୁହିଁ ଅଯୋଧ୍ୟା ଭୁବନ, କିନ୍ତୁ ଚିତ୍ରାଙ୍ଗଦ ନେଇଯିବି ମୋହର ସଙ୍ଗତେ। କିନ୍ତୁ ମୁଁ ଦେଇପାରିବି ନାହିଁ ପ୍ରଭୁ। ମାରୁତି ଶେଷ ଥର ପାଇଁ କହୁଛି, ଚିତ୍ରାଙ୍ଗଦ ଦେବୁ କି ନା? ନା, ତୁମେ ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ। ଦେଇପାରିବି ନାହିଁ ମୋର ପୁତ୍ର ଚିତ୍ରାଙ୍ଗଦକୁ ମୁଁ। ଆରେ ଦାସାନୁ ଦାସ ବୋଲି କହୁଥିଲୁ ପରା। ଶ୍ରୀରାମ ଆଦେଶ ଅବମାନନା କରୁଛୁ କେଉଁ ସାହସରେ? ତୁମେ କାହିଁକି ମୋର ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀରାମ ହେବ? ମାରୁତି ନା, ଆରେ ମୋର ପ୍ରଭୁ ତ ଅଯୋଧ୍ୟା ରାଜ ସିଂହାସନ ମାରୁତି। ବିରାଜିତ। ତୁମେ କାହିଁକି ମୋର ପ୍ରଭୁ ହେବ? ତୁମେ ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ। ମୁଁ ଦେଇପାରିବି ନାହିଁ ପୁତ୍ର ଚିତ୍ରାଙ୍ଗଦ। ସତେ କି ବାନର, ଆରେ ଜ୍ଞାନ ନାହିଁ ତୋର, ହଇଲୁ ମୋର ବଇରେ। ସତେ କି ବାନର, ଜ୍ଞାନ ନାହିଁ ତୋର, ହଇଲୁ ମୋର ବଇରେ। ସୂର୍ଯ୍ୟବଂଶଜାତ ଦଶରଥ ସୁତ, ଏ ବାଳୀର ମୁଁ ହତ୍ୟାକାରୀ ରେ। ରକ୍ଷା କରିଅଛି ସନ୍ଥ ଜନବାଛି, ରାକ୍ଷସ ଦୁଷ୍ଟଙ୍କୁ କେତେ ଦେବତି। କରିଅଛି ସନ୍ଥ ଜନବାଛି, ରାକ୍ଷସ ଦୁଷ୍ଟଙ୍କୁ କେତେ ଦେବତି। ମୋର ସମ୍ମୁଖରେ ନ ଦେଖା ମୁଖରେ, ଭାଗ୍ୟ ବଳ ଥିଲେ ଝୁଙ୍କି ଯାଉ। କାହାକୁ ଭୟ ଦେଖାଉଛନ୍ତି ଏ ବୀର ହନୁମାନଙ୍କୁ? ଜାଣିଛି ପ୍ରଭୁ, ହରି ଜାଣିଛି ତୁମ୍ଭର ଶକ୍ତି ପରାକ୍ରମ। ଶୁଣିବ ଶୁଣିବ ତୁମ୍ଭର ସେଇ ଶକ୍ତି ପରାକ୍ରମକୁ। হে জানিছি জানিছি দেখিছি দেখিছি এ বীরপণ তুম দেখিছি। জানিছি জানিছি দেখিছি দেখিছি বীরপণ তুম। বীরপণ তুম বসিছি।
से मोहि रावण हाणी थंता शिर मथाकु तहार से मोहि रावण हाणी थंता शिर मथाकु तहार बाल्यकाले मुहि सूर्यंकु हे जाई लांचरे बंधन करी ये जाओ अयोध्या वाक्य नहीं प्रयोजन मारुति आज्ञा जदि तोर अच्छे बल वीर्य युद्ध कराबे मोहर संगरे हाँ हाँ युद्ध कराबे मोहर संगरे निश्चिंत युद्ध करिबी कहीं कि ना मु तोरा माता को आदेश करिछि पालन मारुति हे जाओ शक्तिर परीक्षा अच्छे वो प्रस्तुत मारुति जय मातृ शक्ताय नमः प्रभु तुमको लाज लागू नहीं अरे यही परी बाण भरी रही अछि तृणी रे तुम्भर इच्छार बानर को तुम्हें न पारुछ जिणी चली जानतु श्रीराम न दे पारिबी मोर पुत्र चित्रांगद को तेबे संभाल रे मारुति एबे संभाल मोर सही ब्रह्मस्वर प्रभु तुम वाक्य शुणी मु हसिबी कि कांदीबी भाबई मनरे मारुति कहाको तुम ये ब्रह्मास्त्र देखाउछ ये वीर हनुमान को नहीं हे ब्रह्मास्त्र को ए हनुमान परा करे हे ज्ञान मारुति पेसंतु प्रभु पेसंतु मारुति पेसंतु तुम्हारा ब्रह्म संभालई मोर ब्रह्मस्वर जय प्रभु मातृशक्ताय नमः जाओ जाओ ब्रह्मस्वर हत्या करो जाई निर्बोध बानर जय सीतापदाय ये कौन देखो जीव रे निमिष का हनुमान चिरिला तब बक्यु तार धर धर हे रुधिर बही जाउछि कुह ब्रह्मस्वर हत्या न करी बानर फेरिलु काहिकी हे प्रभु श्री रामचंद्र हनुमान ने अंकित प्रभु नमस्कार हेले काहाको बधि भी न पारि जानि तेणु आपणक पासे आसी अछि प्रिय प्रभु तेणु आपणक पासे आसी अछि
सप्तम दिवस सूर्यास्त पूर्वाक रही अच्छी किछि क्षण बाकी तबे कल प्रतिज्ञा मन नहिब पुराण ना कपट न कले आज नाही परित्राण हाँ हाँ कपट न कले आज नाही परित्राण शुणी था सूर्य देवा ममिनती थरे सतक सत झासी भी जीवन नाले सुत चित्रांगद पाई कपट करंतु बारे कर दया छाई रवि कुल दंश हे कुल श्रेष्ठ रखिबा कुल बारे कपट शिवा बारे कर दया छाई रात्र हेला बोली हनु जानिब जे परी हे तुमे अयोध्या नरेश मारुति ଆଉ କଣ ଭାବୁଛନ୍ତି नहीं से किछि नहीं ଏହି ଚାହୁଁନ୍ତୁ ଅନ୍ୟ ଦିଗେ ତୁମ୍ଭେ ଚାହୁଁ ଚାହୁଁ ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ହୋଇଲା ଦିବସ ହେଲେ ତୁମେ ତୁମର ପଣରେ ହାରି ଯାଇଛ मारुति ଆଉ ଏ ବୀର ହନୁମାନ ଜିତି ଯାଇଛି अरे मारुति ତାର ମାତା ଅଞ୍ଜନାଙ୍କର ପଣ ରଖିଛି ହେଇ ପୁତ୍ର ହନୁମାନ मारुति ଏବେ ଏବେ ତୁମେ ନିଷ୍ପତ୍ତି କରନ୍ତୁ प्रतिज्ञा रे हारिबा हेतु अग्नि मध्य हारिबी जीवन मारुति यथा शीघ्र चली जाओ तुई मोर आदेश मानी यथा शीघ्र चली जाओ सही चंदन बनकु ଆଉ ସେ ଚନ୍ଦନ ବନରୁ କିଛି କାଷ୍ଠ ନେଇ ଆସି ଅଗ୍ନି କର ସଂସ୍ଥାପନ से अग्नि मध्य हारिबी जीवन मारुति अग्नि मध्य हारिबी जीवन ତେବେ ଠିକ ଅଛି ପ୍ରଭୁ मारुति ଆପଣଙ୍କର ଆଦେଶ ଶିରଧାର୍ଯ୍ୟ ହେଉ ଆରେ ପୁତ୍ର ଚିତ୍ରାଙ୍ଗଦ ଆରେ ମା ଚିତ୍ରକଳା ଆରେ ଆସ ଦୁହିଁ ପତି ପତ୍ନୀ ଦେଖିବ ଆସ ତୁମର ଏହି ପିତା କିପରି ତାଙ୍କର ପଣକୁ ରକ୍ଷା କରିଛି ଆସ ଆସ ଦୁହିଁ ପତି ପତ୍ନୀ ତୁମ୍ଭେ ଆରେ ଦେଖରେ ବାବା सत्य न रखी पारी सत्य संध श्रीराम अग्नि रे तांक जीवन करिवे जे दह हेले हेले मो मो माता अंजना कपण करिछि पालन हाँ पुत्र तुमे एही स्थाने थाओ दुही पति पत्नी औ जाऊ अछि मुई सेई चंदन वन को किछि कष्ट नै आसी प्रभु श्रीराम अग्नि रे होइबे जे दह आउ साथी रे नहीं आसीबी मोर माता को मोहर और मोर माता देखी आनंदित हेबे तांकर पुत्र किपरि तांकर पण रखिछि आसुछि आसुछि रे मां आसुछि मो मातांक निकट ठीक समय हनुमान चली जाई जंगल को कष्ट आनिबा पाई এই সময় মু অংশুমালী কি করিবি প্রার্থনা হে অংশুমালী দয়া করে আলোক তুমি করন্তু প্রদান
ଆଉ ନିମିଷେ ଅନ୍ଧକାର ହୋଇଅଛି ଦୂର ଏ ମାୟା ବି ଶ୍ରୀରାମ ତାଙ୍କର ମାୟା କରିଛନ୍ତି ଆଚାର ହେ ପ୍ରଭୁ କାହିଁକି କାହିଁକି ତୁମେ ତୁମର ମାୟା କରିଛ ଆଚାର ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ପିତା ଛାଡ଼ି ଦିଅନ୍ତୁ ମୋତେ ତୁମେ ପିତା ସପ୍ତମ ଦିବସ ପୂରିବାକୁ ରହିଅଛି କିଛି କ୍ଷଣ ବାକି ହେଲେ ପିତା ମୁଁ ମୋର ପ୍ରତିଜ୍ଞା କରିବି ପୂରଣ ନାଇଁ ପିତା ନାଇଁ ଗୁରୁଙ୍କୁ ଦେଇଥିବା କଥା ନିଶ୍ଚୟ କରିବି ପୂରଣ ନାଇଁ ଏପରି ନିଷ୍ଠୁର ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ ପିତା ଏପରି ନିଷ୍ଠୁର ହୁଅନ୍ତୁ ଏ ରାଜା ରାମ ଆଉ ଅପେକ୍ଷା କରିକେ 7 ଦିନ ହୋଇଅଛି ଶେଷ ଏ ରାଜା ସତ୍ୟ କରିଥିଲ ଦେବଚିତ୍ରଙ୍ଗଦ ରକ୍ତ ଦିଅ ଦିଅ ରାଜା ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କରି ନାହିଁ କର୍ତ୍ତବ୍ୟରେ ସପ୍ତମ ଦିବସ ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ପୂର୍ବରୁ ନିଶ୍ଚୟ ଦେବି ପୁତ୍ର ଚିତ୍ରାଙ୍ଗଦ ରକ୍ତ ଯାଅ ଯାଅ ବିଭୀଷିକା ସୁତୀକ୍ଷ୍ଣ ନରାଜ ନାଇଁ ପିତା ନାଇଁ ହତ୍ୟା କର ଯାଇ ପୁତ୍ର ଚିତ୍ରାଙ୍ଗଦ ପିତା ନାଇଁ ଦିଅ ରାଜା ଆଉ ବିଳମ୍ବ ନକରେ ସୂର୍ଯ୍ୟାସ୍ତ ପୂର୍ବରୁ ଦିଅ ଚିତ୍ରଙ୍ଗଦ ରକ୍ତ ଦିଅ ରାଜା ଦିଅ ଏବେ ନିଅନ୍ତୁ ହେ ଗୁରୁ ପୁତ୍ର ରକ୍ତ ନେଇ ପିତୃ ତର୍ପଣ କାର୍ଯ୍ୟ କର ସମାପନ राजा रामचंद्र आओ धार्मिक पुरुष हटो तुम्हें ए जगते तुम सत्य तुम्हें करी अच्छ रक्षा एबे एबे देखो पितृ लगे ए हेउछे से मूर्ख चित्रंगद रक्त এই রক্ত को पाए नर्क भुवन तुमे होई जाऊ उदार ए पितृ लोके नर्क भुवन तुमे होई जाऊ उदार আসোছে রাজা রামচন্দ্র এ দুনিয়া জানিলা যে সত্য রক্ষা করে নিজ পুত্রকে হত্যা কল রাজা রামচন্দ্র আসোছে রাজা আসোছে